शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री, निमन प्रणाम। आज आपां वार्ता बहुत ज्ञान रूपी सुणावां। आगे पुराना जमाना रे मांयने एक गांव रे मांय एक गरीब किसान रे उठे दो बच्चियां रो जन्म हुयो। और वे दोनों ही है जिको बेला री है जिको जन्मी। और एक रो नाम राख्यो सीता और एक रो नाम राख्यो गीता। तिल बढ़ता जौ बढ़े, जौ बढ़ता तिल बढ़े। एन माता पिता है जिको भरण पोषण करे और वे बच्चियां बड़ी होण लागी, गुडालियां हालण लागी, बोलण लागी, माता पिता ने मीठी मीठी वाणी बतलावण लागी। तो आपने अर्ज करां, कहनी के भाई नैना तखारा माइत मरिया, करी राम री चोरी। ईश्वर दास यूं केवे भाई देवो दाल में पाणी। नैना थका माँ बाप माइत मरे जणे की भगवान रे घर री चोरी करियोड़ी हुए, की कर्म है जिको सही नी करियोड़ा हुए, जणा ए वार्ता बणे। निया है जिको वार्ता नी बणे। कर्म प्रधान विश्व कर राखो, जो जस करी कर्म वैसा ही फल चाखो। जेड़ा कर्म करे वेड़ा ही है जिको फल मिले। अब आपने अर्ज करूं, समय और टाइम है जिको बीतता टाइम नी लागे। लड़कियां दोनों ही बड़ी होण लागी। तो बड़ी होण लागी जणा 10-12 साल री अवस्था हुई। और सीता है जिको संन्यास धारण कर ली। सीता देखन बोली, कियो आपरे माता पिता ने, कियो मैं तो है जिको संन्यास धारण करूं और म्हारे जीवन रो उद्धार करूं और मोक्ष प्राप्त करूं। संतां रे सानिध्य में सेवा में रहूं और ज्ञान प्राप्त कर म्हारे जीवन रो कल्याण कर। अरने बड़े समय टाइम बीत बोकरियो। एन 18 साल री उम्र हुई और गीता ने जिको पनाई दी। गीता आपरे पनीज उरी नारे गी परी। एन सीता है जिको संन्यास धारण कर ली। माँ बाप बूढ़ा खत्म होगा। समय रे हिसाब हूँ आया सो जाएगा, राजा रंक फकीर। कोई सिंहासन चढ़ चले, कोई बंधे जंजीर। तो आपने अर्ज करां, देख विचार कर मन रे में। गीता है जिको पतिव्रता लुगाई, नीति नेम ब्रह्म मुहूर्त रे में उठणो। आपने अर्ज करां तो गीता है जिको ब्रह्म मुहूर्त रे में सुबह उठे और उठता ही पति रे चरणां रे मांई दंडोत प्रणाम करे, पति ने चरण निवावे, स्नान शौच संपाड़ा कर, स्नान कर, नित्य कर्म कर, पाठ पूजा कर, और जो आज्ञा, जो बात आपरो पति आदेश देवे, पति रे बतायोड़ा मार्ग रे माथे बेवे। जिको रस्तो पति बतायो, बी रस्ते ही है जिको पतिव्रता गीता है जिको बेवे। आगे बूढ़ा बडेरा पूर्वज कियो के भाई बेवणो भायां में वो बनी बेरी, बेणो रस्ते रस्ते वो बनी फेरी, छियां मोखां री वो बनी केरी, धीणो भैंस रो एवो बनी एरी, जीमणो मां रे हाथ रो एवो बनी जेरी, एन छियां मोखां री वो बनी केरी। गीता आपरे पति री सेवा करे। पतिव्रता पीवर बसे, हिरदे प्यारो ध्यान, केवतड़ी लाजां मरूं, हेली आत्म हित रो ज्ञान। नित नेमूं है जिको रेवे, और एक आपरे गौ माता है जिको गौ माता री खूब सेवा करे। और बड़ा चावूं आपरे गृहस्थ आश्रम रो धर्म निभावे। महापुरुष कियो के भाई गृहस्थ आश्रम में बास करो, पूज्य वंदु ने जाण। देव मित्र साधु संत रा सबरा करो सम्मान। कोई अतिथि आईगो तो अतिथि रो आदर सत्कार करो, मान करो, सम्मान करो और आदर देवो। एक समय री वार्ता हुई, मोटोड़ी बहन घणी बे एक हाथे बेला री जलमियोड़ी, पण मिनट सेकंडां रो फर्क। सीता है जिको मोटी न गीता छोटी। सीता आपरे पहाड़ां रे मईने, गिरी कंदरावां रे मईने तपस्या तापे, आ जमात रे भेळी कुटिया बांधियोड़ी। और गीता है जिको घर गिरस्ती रे मईने रेवे, पति री सेवा करे, आपरे सास ससुर री सेवा करे, दो तीन बाल बच्चा हुगा, बहुत आनंद में जीवन है जिको गीता बितावे। अब आपने अर्ज करां, समय जावता कांई टाइम लागे। एक दिन री एड़ी समय हुई और गीता रे जिको घरे आगे कोई ऋषि महात्मा तपसी भिक्षाटन लेवणे आया। आ दरवाजा रे आगे आया न आवाज लगाई, भिक्षां देहि भवती। कुण है भाई घर में, भिक्षान्न लाओ और साधु ने भिक्षा देवो। जिते गीता रे हाथ रे मईने दुआरी कर गाय री नाई, आ दूध हूँ भरियोड़ी बाल्टी लियोड़ी और आपरे घरे आगे चारूं मेर वो दूध री कार काढे। कमूं कम 5-6 दूध किलो है जिको कार रे मईने घरे चारूं मेर काढी, बी में डोळ दी। आ आगे हूँ बाहर काढी और वो 6-8 किला दूध हो, वो सब है जिको बी कार रे में डोळ दी। अबे आपने अर्ज करूं, महाराज है जिको देखे। महाराज के भई आ करे कांई, एन ओ दूध है जिको डोळियो। साधु वे जिका तो अवळो ही विचार करे के भाई अगर वो दूध आई तो नी डोळती तो आपरे पति ने, हाऊ होरा ने, परिवार ने, आपरे छोटा छोटा टाबर है, बे चूरन जीमता, पेट में जावतो तो काम आवतो। अन दूध ढोळियोड़ो है जिको कांई काम आवे। यूं मन रे मांई विचार कर के नी साधु तो संवळी विचारे, अंवळी विचारे आंधा। एक बाड़ी में नीपजे खरबूजा न कांदा। साधु आपरे मन में अंवळो विचार करियो, पण देख मन रे मांयने संतां हूं रहीजियो नी। कियो ए बेटा, तू मने भिक्षा दी, पण भिक्षा लेन मारूं बीर नी हुईजियो, मारे मन रे मांई एक शंका है। और थारे मन में थोड़ो बहुत क्रोध नी आवे, अन मन रे मांई दुख नी हुवे, तो बेटा एक वार्ता तने मैं बूझणी चाहूं। मारे शंका रो समाधान हो जाई, और मैं जिकी शंका करूं, ई शंका रो समाधान कर दे। गीता देखन बोली, कियो बोलो महात्मा, आपने कांई शंका है और कांई बात री आपने शंका हुई? महाराज देखन बोलियो, कियो बेटा, 6-8 किलो दूध बाल्टी भरियोड़ी। अन तू सिरे दरवाजा रे आगे है जिको कार काढ़ न ढोळ दियो, धरती माता रे सुपुर्द कर दियो। ओ ई दूध है जिको टाबरां ने घालती, थारे पति ने घालती, सास ससुर ने घालती, तो वो उपयोग में तो बेटा गुण करतो। अन पति खावता तो खेत में काम ही होरो करता। अठे बेटा ढोळणा हूं कांई गुण हुयो, धरती रे मांई ढुळगो और माटी रे मांई मिलगो। ओ ढोळणो कांई कारण बेटा? आ ईज एक वार्ता बूझणी न ओ ई एक शंको है। आ महाराज री बात सुणन गीता है जिको बोली, कियो बाबजी, आपरो कहणो वाजिब है। अन आप बात की जकी एकदम सही की, ईं रे मांयने कोई फर्क नी। दूध तो पीवणे वास्ते उपयोगिता हुवे, दूध रे मांई गुण हुवे, और गाय रो दूध तो बहुत अमृत रूपी है। बिने धरती रे मांई ढोळणो उपयोग में बहुत गुणाकारी है। पण महाराज, मारे है जिको एक दुख है। बाबजी गिरी कंदरावां रे मांयने, ए बांस रा जंगल रे मांई आग लाग। आग इती बाबजी भयंकर लागी, आग ही आग हुगी। ए मोटा मोटा चंदन रा रूंखड़ा, ए चंदन रा बांस लकड़ियां, ए आपस रे मांई टकरीजी, आग लागी। आग लागी बाबजी, पण संतां री ही जमात। वठे मारे बेन री भी कुटिया है भेळी। ए 1000 आदमियां री जमात हाथी रे होदे संत महात्मा जावे बेवे और भगवान री भक्ति करे, माला फेरे, तपस्या तापे। बे हजारों कुटिया रे मांयने बाबजी मारे बेन है सीता, मोटोड़ी बेन सीता री भी कुटिया बठे। तो महाराज, मारो जमी रे मांई दूध ढोलनो ओ कारण हो के मैं अठे बाबजी दूध हूँ कार काढूं, दूध जमी रे मांई, धरती माता रे मांई ढोलियो। पण ई दूध हूँ और मारे सतीत्व हूँ, पतिव्रता धर्म बी जागा पहाड़ां रे मांई, गिरी कंदरावां रे मांई, म्हारे बेन री कुटिया री रक्षा हुई महाराज। आ बात की, कियो और अगला ही है जिको झूंपड़ा जळ जाई, पण म्हारी बेन री कुटिया झूंपड़ी ने आग है जिको छू नी सके। ओ म्हारो पतिव्रता और सतीत्व धर्म है, पतिव्रता धर्म रो ओ फळ है। महाराज देखन बोलियो, कियो भाई नी हेवे। भाई तू बेटा गप कांई मेलियो, गप रो बिच्चो ही हिरकाई दियो। बेटा 200 कोस रे माथे पहाड़, गिरी कंदरा, और हिमालय पहाड़, एन थू अठे बैठी, थारी बहन है जिको बठे तपस्या करे, माळा फेरे। तो बेटा अठे बैठोड़ी रो प्रभाव थेट बी जगह किकर पूगी? एन ढोळियो है तू दूध, दूध री शक्ति करामात हूं है जिको तू बठे थारी बहन री कुटिया किकर बचाई? कियो बाबजी आप जाओ और विश्वास नी हवे तो परीक्षा ले लो। महाराज देखन बोलियो, कियो बेटा परीक्षा तो मैं लेऊं, परीक्षा लेऊं और म्हारे मन में शंका है, बी शंका रो समाधान करो। अब देख विचार कर, कियो बाबूजी अठूं थे जाओ और पहाड़ रे माथे जाओ, गिरी कंदरावां में पूगो, बेन री कुटिया रे कने जाओ, तो वो कुटिया रो सिरे मोड़ो दरवाजो है, बीरे आगे है जिको हाथ, 2 हाथ ऊंडो खाडो खोदजो। खाडो खोदो जणा मांयने एक सफेद चांदी वरणो तार निकळी। मोटो चांदी वरणो तार निकळे, जणा थे देख लेजो के भाई मैं अठे वो दूध ढोळियो और म्हारे दरवाजे हूं सिरे दरवाजा रे आगे 2 पांवडा आगे जान खाडो खोदजो। कुटिया रे सिरे दरवाजा हूं 2 पांवडा आगे जान खाडो खोदो, तो आपने चांदी वरणो तार है जिको मिळी। ओ म्हारे सतीत्व और पतिव्रता धर्म रो है जिको फळ है। अब देख मन रे मांई विचार कर, महाराज आपरे वार्ता कर अन बठूं ही हुया रवाना। धर कुंजां धर मजलां, धर कुंजां धर मजलां। महाराज है जिको आपरे होकर ठोकी। धर कुंजां धर मजलां करता पड़ता गुड़ता पड़ता गुड़ता। महाराज है जिको बी पहाड़ रे माथे गिरी कंदरावां रे मांयने घणा जंगल रे मांय गया है। तो भाई आपस रे मांयने बांस टकरावणो, लाई आग लागणो, ए सबां रे राख री ढिगलियां होयोड़ी खासा दिन बतीत हुगा। आ मोटो है जिको आसण लगायोड़ो और लारली हगळी जमात संत महात्मा री नीचे बैठी। और वे सीताबाई नाम रा बाईजी आ मोटोड़ा, वे है जिको ऊंचा बैठा। महाराज है जिको आपरे बठे गया, देखियो तो भाई हगळा ही है जिको संत महात्मा बांणी सेवा करे। ओ हो हो हो। तपस्वी, भगत और गुणवान, सामर्थवान है, तो भाई ये सीताबाई जी है, जिको आपरी तपस्या रे जोर हूँ आपरी कुटिया बचाई है। इती भयंकर लाई लागी, आग लागी, पूरो जंगल जळण लागो। हगळी कुटिया बळगी, पण आणे बाईजी री कुटिया नी बळी। ए भगवान रा भगत है और आणी भगती रो कोई पार नी। अब आपने अर्ज करां, यूं देखियो, विचार करियो मन रे मांई। महाराज आया देखन बोलिया, कियो रे भाई, थे हगळा ई संत महात्मा जमात आळा आणे बाईजी रा पग दबाया हो, ऊपर आसण माथे बाणिया हो, पण करामात आणी कोनी, करामात है आणे लारे बहन है छोटी, जिकरो नाम है गीता। करामात है गीता बाई री, आणी करामात कोनी। गीता आपरे दूध डोळियो, गाय रो, आपरा टाबरां ने, घराधणी ने, हाऊ होरा ने नी पायो। ए उपयोग में नी लियो। आणी रक्षा रे वास्ते बा बठे दूध डोळियो और ई जागा है जिको कुटिया बची। आ बात की न के मोटोड़ी बहन रे एडी री चोटी, चोटी री ब्रह्मांड में लाई लागी। आ क्रोध रे मांई बोली, के नी क्रोध अग्नि से तेज। अग्नि आदमी ने मरिया रे पछे जळावे, पण जिकरे मन में क्रोध हुवे, तो वो क्रोध है जिको बी आदमी ने जीवता ने बाळ दे, घुट घुट रीस कर कर शरीर रो नाश कर दे। क्रोध हूँ सब है जिको खत्म कर दे। अब देखन वा रीस में कियो रे, म्हारी भक्ति, म्हारी तपस्या, आज 11 साल री उम्र ही घरो बार त्याग कर और मैं तपस्या करने, भक्ति करने, माळा फेरने निकळगी। अब ई महाराज ने कियो रे बेटी रा बाप, म्हारी भक्ति रे माथे, तपस्या माथे पाणी फेरे तू। थू के करामात थाणी कोनी, करामात है तो बाणी है। बोल, बाणी कांई करामात है, म्हाणी कांई करामात है? कियो सा, मैं आंख्यां हूँ देखन आयो हूँ। एन बाईजी, अगर आप म्हारे माथे इतो क्रोध करो, तो देखो, परीक्षा लेवां। आपरे कुटिया रो सिरे दरवाजो, दूजा पांवडो नाप एन खाडो खोदाओ, 2 हाथ ऊंडो खाडो खोदो, जणा ईरे मांयने लांबो मोटो चांदी रो तार निकळियो। और सबूत मैं बठे सुण आयो, जे अगर नी निकळे तो मैं म्हारो शीश कटावणे वास्ते जकी थे सजा देवो, बा सजा है जिको मैं स्वीकार करने वास्ते। क्यों के भाई बा है जिको घर गिरस्ती है, पण सती लुगाई और पतिव्रता है। पतिव्रता धर्म रो बा पालन करे, पति री सेवा करे, भक्ति भाव हूँ पति रो आदर करे। तो जकी बात बे महाराज कीवी ज्यूं ओळे आना बा वार्ता है जिको सच हुई, तार निकळी। अब आ मन रे मांई विचार करियो रे, आपां तो इता बर है जिको जमात में घूमता फिरता गमाया। और एकाग्रता हूँ, सच्ची लगन और भाव हूँ भगवान री आपां माळा फेरीजी नी, तपस्या करीजी नी। क्यों के लगन बिना कीं नी हुवे। महापुरुष केवे नी के भाई गुरां से लगन कठिन मेरा भाई। अरे लगन लगाया बिना काल नी डरपे, जीवत जम ले जाई, गुरां से लगन कठिन मेरा भाई। लगन किती अणी मिर्गा नाद शब्द रा भेदी, शब्द सुणन को जाई। सुण सुण शब्द प्राण जो देत है, तिनको ना मन में डराई, गुरां से लगन कठिन मेरा भाई। स्वाति बूंद रटे पपैया, पिया पिया रट लाई। प्यासे प्राण जाई क्यों नी, उसका और बूंद नी भाई। गुरां से लगन कठिन मेरा भाई। जैसे सती चढ़ी सत ऊपर, सत करण को जाई। पावक देख डरे नी मन में, कूद पड़े सर माई, गुरां से लगन कठिन मेरा भाई। एड़ी लगन और वे एकाग्रता हुवे। पपैयो स्वाति नक्षत्र में पाणी री बूंद पड़े, अधर है जिको वो आपरी चोंच रे माथे लेवे। एड़ो कणई योग हुजा और बरसात नी बरसे, स्वाति नक्षत्र में बूंद नी पड़े, तो पपैयो पड़िया पाणी पिए कोनी, आपरी पूंछ भिगो पाणी में और जोरूं झटको देन पाणी ऊपर उछाले। बा छांट पाछी परती माथे नी पड़े, बिने चोंच रे माथे लेन पिए। पतिव्रता लुगाई पति रे लारे सती होने जावे, तो बा यूं नी देखे के भाई अठे आपां में अग्नि संपाड़ो करां। पण बीरी लगन किरे मांयने? पति रे मांय, आत्मा पति रे मांय, के आपणा पति गया परा तो हमें आपणे जीवणा में कोई फायदो नी। तो वा भी है जिको पति रे लारे सती हुवे। सीता मन रे मांय विचार करियो कियो आपां तपस्या करी, माला पेरी, पण एकाग्रता भाव ऊं, लगन ऊं, श्रद्धा और शक्ति ऊं नी पेरी। एन आपां यूं ही है जिको दिन गमाया, संन्यास में आया, पण संन्यास रो आपां ने है जिको सच्चा सतगुरु बिना आनंद नी मिलियो। सही गुरु बिना आपां ने ज्ञान नी मिलियो। गु नांव अंधारा रो, रु नांव प्रकाश। अंधारा रे मांय जीव आत्मा और मन हुवे, विने जिको ज्ञान रूपी शब्द द्वारा प्रकाशमान करे, अंधारा हूं प्रकाश री ओर ले जावे, वो सच्चो सतगुरु है। अब आ सीता मन में विचार करियो के भाई आपाणी बहन गृहस्थ रे मांय रे और इती है जिको सिद्धियां प्राप्त कर ली, इती भगवान री भगत बण गई और बिरे प्रभाव आपणी रक्षा हेवे है, तो एवो नी एवो आपां ही है जिको गृहस्थ रे मांय आवां, गृहस्थ रे मांय आवां, आवां बठूं मन बणा एन आपरे धर कूंजां, धर मजलां, धर कूंजां, धर मजलां, धर कूंजां, धर मजलां। बैठां, बैठां, बैठां आ 10 दिनां रे मांय आपरी बहन रे कने आई। कियो ए बहन, मैं तो जाणियो मैं तपस्वी हूँ, पण करामात तो सब थारी। ए मारी कुटिया बची जणा लारला जमात रा साधु संत मारो बहुत सम्मान करियो। पण वे महाराज थारे उठे भिक्षा लेवने आया, बे थारी करामात देखी, एन मैं आगला रे बीचे बोलती, प्रवचन करती। और बे आपरे थारी तपस्या रो प्रभाव बतायो। जणा बे ही मन में विचार करियो रे, करामात है तो इरी बेन री है। तपस्या करी और सच्ची लगन ऊं सतीत्व और पति री सेवा करी। बी पति सेवा रे फलस्वरूप बा है जिको म्हारी कुटिया बची। जणा मैं कियो भाई, हमें आपां अठे नी रां, आपणी छोटी बहन गीता कने हालां और गीता रे कने जान आपां ही है जिको कोई अच्छो लड़को देख गृहस्थ रे मांई आवां। आ बात आपरे बेन ने कीवी, तो बेन देख उरीन बोली, कियो भाई कीं कोनी, एन भाई थारो मन है तो जरूर थारो है जिको विवाह करां। जा, अब काले हूँ सुबह 4 बजिया ब्रह्म मुहूर्त रे मांई उठजे और ब्रह्म मुहूर्त रे मांई आपणे घरूं बारे निकलजे। घरूं बारे निकले जणा हगळूं पहली आदमी तने कोई मिले, बिने अपड़ उरो लेन आप म्हारे कने लाजे, तो भाई ये मैं थारो है जिको विवाह करूं। अब आ वार्ता बिने कह दी। अब आ रात रा भोजन हजन कर, आराम हूँ बातां चीतां हताया कर और सुईगी। हुती हुती रात रा नींद नी आवे के सुबह दिन उगी, आपां जावां, हमें कांई ठा आज आपां ने भाग रे मांयने केड़ो ही आदमी मिली, कांई जात रो मिली, कांई काम करण आळो मिली। अब तो भगवान ने ध्यान है। एन आपणे कर्मां रे मांई जिको लिखियोड़ो है, वो है जिको आपां ने मिली। अब आपने अर्ज करूं, देख विचार मन रे मांई, और आपने अर्ज करां, हेंग रात बा किकर हुई, कुण मिली, एन कांई आपणे भाग रे मांई लिख्यो। कहनी कर्मां ऊं सब मिले। भागां खेती निपजे, भागां दूजे गाय। भाग बिना परसाराम जी जीम्योड़ो गिर जाय। जे कर्म और भाग साथ नी देवे और चोखो भोजन कर ले और भाग्य रे मांई नी लिख्योड़ो है तो वो ही जीव दोरो है, उल्टी है, पाछो पड़ जावे। क्यों के वो आपणे भाग रे मांई लिख्योड़ो नी। अबे सुबह शौच कर, नित्य कर्म कर, स्नान संपाड़ा कर, आ देवता ने हाथ जोड़ सीता घरूं बारे निकली। अड़ने बा बाई निकली, अड़ने एक पगऊं पांगलियो खोड़ावतो खोड़ावतो राजा रे उठे 32 भोजन, 33 सारणा, ए गुलाब जामुन, चमचम, घेवर, बर्फी, फीणी, काजू री कतली, बिदाम री कतली, रसगुल्ला, दो उठा, ए रसमलाई, बंगाली मिठाइयाँ, ए तरह तरह रा भोजन पकवान, ए मसाला नेकियोड़ा। अब राजा रे आगे नृत्य करे जिकरे मांयने वो पांगलियो है जिको पगऊं खोड़ो। एन टेम की बजावे ढम ढम, ढम ढम। तो अड़ने हेंग रात टेम की बजाई, 2-3 बजे आयो। एन घड़ी भरे हूँ पेट रे मांयने ज्यादा खायोड़ो हो जणा खळबळो हेगो। अड़ने हाथ रे मांई गेडी लियोड़ी। एन पांगलियो खड़ा खड़ा ज्यूं गेडी पटके, ज्यूं आपरा भागोड़िया पग ने हिलावे, ठम ठम ठम। ए पांगळियो है जिको मारग मारग बेवे। ए अड़नू बाईजी है जिको हामी आया। हामी आया न के वा पांगळिया रे माथे निजर पड़ी। खोड़िया रे माथे निजर पड़ी न कियो रे, कुण है रे? हाल दिन है जिको नी उगो, नी तो बेगो बळियो है। दो चार है जिको फड़ा, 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 धमीड़ है जिको मोरां रे मांयने माथा में दिया। पांगळियो भींजियोड़ो उनियो धूजे ज्यूं कांपे थर, थर, थर। अरे बाबूजी, अन्नदाता, थारी गाय हूँ। एन थारे जैड़ी लुगाई तो मैं ई नगरी में देखी कोनी। एन बाबूजी, मने गरीब ने क्यों मारे? मैं तो लोटो लेन निपटने जाऊं। मने कांई ठा देवी के थे आवो। एन आपरा हुगन खराब हैगा तो आगऊं कदी गलती नी करूं। अबके छोड़ दे। अब वा लुगाई देखन बोली, कियो रे पांगळिया, देख खोड़ा, आगऊं कदी एन तू मने हामी मिलगो तो देख लेजे, मारूं भूंडो कोई नी हुवेला। हमके तो दो चार धर्मेंद्र आला बॉक्सिंग थप्पड़ मेलिया हूँ। एन हमके थारी दूजोड़ी टांग नी तोड़ूं तो देख, आयो ज्यूं ही दौड़ जा। अब आपड़ो नाटो। ए निपटियो, नी निपटियो, बठूं ही होकड़ ठोक, पाणी डोळ। कियो रे, आ देवी भेळी शक्ति। एन कांई ठा कितो ही ठोकी आप। अब आ पूरी नगरी रे राउंड लगा, पाछी घरे आई। पांगळियो ही बॉक्सिंग खायोड़ो। पड़तो गुड़तो गेडी रे थोगऊं हारऊं घरे आयो। कियो आज थोड़ा राजा साहब रे सभा भवन में नृत्य रे मांई जावां, थोड़ा बेगा आवां और भोजन ही हिसाब हूं करां। कांई ठा लेटरिन ज्यादा आ जा पहली, और आगे बा रोट खायोड़ी देवी शक्ति बैठी। ए चार पांच मोरां रे मांई, गुद्दी रे मांई बॉक्सिंग ठोकिया धर्मेंद्र। आगऊं कांई ठा आपणो की करे। आ बैन बूझियो, कियो ए बाई, आज तू गी सुबह ब्रह्म मुहूर्त में घरूं निकली, बता, तने कोई हामी है जिको मिलियो? कियो बाई, पुरुष नर जात हामी नी मिलियो। कुत्तान, मीनान, रासबान, घोड़ान ए मिलिया। ए पशु पक्षी मिलिया। तो अब बाने तो किकर लाऊं? कियो हाँ बेटा, सही है। सासू देखन बोली, कियो थारे बेन तो बेटा के कोनी, गीता तने घणो, क्योंकि तू मोटी है, पण मैं कहूं, काले हमें जावे तो कोई मिलो, चाहे केड़ो ही मिलो, जिको थारे कर्मां रे मांई, भाग रे मांई लिख्योड़ो है, वो ही ज मिली, दूजो नी मिले। क्यों के कर्मां बिना कोई चीज नी मिले, कितो ही प्रयत्न करो। छोटो दृष्टांत है, एक कृष्ण जी नाम है, तो आपने अर्ज करूं, बे बरात रे मांई गया, घरे तेल खीचड़ो खावता, कियो बरात में जावां जणा गाय रो न भैंस रो न घी मिली, घी खीचड़ो खावां। अब बरातिया ने जिमवणी टेम आई न कृष्ण जी रे हुयो खळबळो, कमाण गटान गोळ गटा हुया। ए भेळा भेळा हुया, थोड़ी दूर तो एंठा रिया। कि अरे हमें भोजन री टेम हुई न आपां पेट में गड़बड़ लागी। आ जोर हूँ लोटो लेन होकर ठोकी। आ वन में जा निपट रीझ मौज हूँ आराम हूँ आया। जिते बरात आगली भोजन कर लियो। कियो सा एक बराती बारे वन में गियोड़ा निपटने बे रेगा। कियो सा बुलाओ बाने जिमाई। अबे तो लाइटां, बैटरियां, एनिवेटर, हर चीज री सुविधा। पहली कई हो दीपक रो चांदणो, तो देदां रे मई दो मोटा देगचा भरियोड़ा, एक तेल हूँ, एक घी। तो घी आळा रे मई है जिको टीपरो मोटो घालीजियो नी, तेल लान बाजोट लगायोड़ो, एन बाणे कूडियो। बे चाव हूँ अलोन एक कवो लियो, कियो रे भाग अठे ही लारो नी छोड़ियो। कर्म नहीं रे कृष्णा जान बनी जाओ, लिखियोड़ो तेल खींचड़ो घी कठूं खाओ। कियो भाई भाग रे मई तेल खींचड़ो लिखियोड़ो, कठे ही जावां तो आपणे आगे ही रही। ज्यूं हैंग दिन बीता, शाम री टाइम हतई बातां कर, आ वा सीता बाई हुती, रात रा विचार करे के बेटो पांगलियो राजा साहब रे उठे मंत्री जी रे खने चोखा चोखा मिठायां, मेवा, मिष्ठान, भोजन जीमे। ए उबलियो छमको तड़को दियोड़ो, ओ फुल गरम मसालो नेकियोड़ो तराईदार। एन चोखो तिरवाळा रो भोजन जीमे। जणा भी खोड़िया रे जिको 4 बजिया गड़बड़ हुए। तो आज आपां 4 बजिया मती हालो, अधघड़ी पछे आला, जिते आपरे बो है जिको निपट वन में जा, पाछो आपरे घर में बड़ जाई, जणा आपां आला। एन आज ओ आपाणो मार्ग अटीलो मतीलो अगुणो, आज आतुणा दकिनू निकला। यूं मन रे मई वाई विचार करियो, हुती हुती रात रा। अरने बो राजा रे आगे तबला बजावे, धमड़ धम, धमा धम, धम, धमा धम। अब वो ही आन हुतो जणा विचार करियो, कियो भाई, ई मार्ग दकिने अगुणा सुबह सुबह काले गया और वा देवी शक्ति दो चार गमुड़ा बॉक्सिंग मेलिया, मोर अन गुद्दी कंवली कर दी। एन बड़नू बा शक्ति आवे है, ए आपां बा लिछमी आवे जड़ने नी हालां आज। आपां अगुणा नी चालां, आपां ही है जिको आतुणा हाल। देखो जोग मिलियोड़ो। अब बिरे ही मन रे मई आतुणो लोटो लेन जाऊं नी। और बिरे मन में आतुणो पति री खोज रे मई जावणो। पण भाग रे मईने बो विकलांग पांगळो है जिको लिखियोड़ो। तो बो भाग रे मई लिखियोड़ो तो दूजो कुण मिले? अब आपने अर्ज करां, देख विचार, सुबह री टाइम नाई धोई देवता ने हाथ जोड़ निकली। एन अड़नू खड़ा, खड़ा, खड़ा। एन गेडी रो थोगो देता देतो हारो लियोड़ो अन बोई आवे। अन एकदम अड़नू मोड़ू बो गिरियो। एन अड़नू आ लिछमी गिरी। के पांच पांवडा आगो ऊभ ने हेठो बेईगो न भींजोड़ो उनियो धूजे ज्यूं धूजे, कांपे थर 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 थर। अरे बाई, थारी गाय हूँ अन्नदाता, मैं तो जाणियो ई मार्ग है जिको आवे, आपां अड़ने हालो। ए हमें मती ठोकजे, थारो हाथी बड़ो भारी पड़े। एन हमें मारूं सेन नी होवेला। कियो रे, अड़ने किकर आयो थू? थने ना दी नी के भाई बारे मती निकली। एन जे निकले तो सुबह बेगो मती निकली। दो चार फटका और ठोकिया। वो बापड़ो रोवतो रोवतो पड़तो गुड़तो आयो। आपरो नित्य कर्म कर घरे आईगो। अबे आपने अर्ज करां, देख विचार कर। अब विने ही जाणो, बाई ने ही जाणो, आपरी बहन गीता ने कियो, कियो ए गीता, आपणे भाग रे मईने पुरुष है जिको नी लिखियोड़ो, जाऊं जणने है जिको पशु मिले, पंखेरू मिले, पण नर पुरुष तो मुंडो ही नी देखी। बेन सती लुगाई पतिव्रता। कियो देख भाई, आज लास्ट दिन है, आज अगर तने जिको कोई भाग में मिले, भणी पुरुष मिलो या कोई पक्षी पंखेरू मिलो तो ही तू लिया जाए। आज चूगी तो पछे मैं थारो विवाह शादी नी करूंला। अब आ वार्ता बेन की जणा बा आपरे निकली। निकली जणा मन रे मई होचियो कियो दोनूं दकिनूं आवे। हमें आपां है जिको उतरादो मार्ग लेवां। उतरादो मार्ग लेवां जणा बो है जिको पांगलियो आवे को। न्या बो गेडी रो आरो लियोड़ो सुबह बेगो बेगो उठ जावे। जावां जणने बोई बो आवे, पण यूं नी होचे के भाई भाग रे मई ओई लिखियोड़ो। एन भाग में ओ लिखियोड़ो तो दूजो किकर मिले? आपणे कर्मा में लिखियोड़ो, कर्मा में लिखियोड़ो मिले आटो, राम थारी नगरी में कांई घाटो। अबे अड़ने बोई होचे के भाई अड़ने जावां तो शक्ति, अड़ने जावां तो लिछमी। एन बा आगे ही आगे रेवे। हमें नी हवे तो आज आपां ही उतरादो मार्ग लेवो। अब आपने अर्ज करां, ओ उतरादो मार्ग, अड़ने आई उतरादे मार्ग। दोनों ही आमी आम मिलिया न के वो लुकुरो भीतरो ओटो ले धूजतो धूजतो बेईगो, गेडी नीची ने। आगू कुल्लावे रे बाबजी मारजे मती, बाबजी मारजे मती। अब आ गेडी लेन उपरंगण लागी के बिनी आत्मा जागी। मैली अंतर आत्मा जागी। के रे 2-3 दिन व्या है, एन आपां लाई ने इने ठोकां ही ठोकां। एन इनो है जिको तबलो बजा बजा, बजा बजा बेहालत कर दी। गुद्दी रे मईन, मोरा रे मईन, फींचा रे मईन, ठोक ठोक न अंट काढ़ दिया, गिड़का काढ़ दिया। अब वो दूजे, अब आ देख न बोली बाई, कियो आप धूजो मती, एन आप डरो क्यों हो? आपने केणो डर है, किनो भे है? मैं तो पति री तलाश रे मई ब्रह्म मुहूर्त में निकली, एन 2-3 बार आप रे ही दर्शन हुए। तो आप इता डरो मती, गेडी आगी मती राखो, मैं आपने आरो दे मारी बहन कने ले जाऊं और आपने जिको परणीज पति बनाऊं। पांगलियो मन में विचार करियो, कियो पति नी हूँ जिको ई गिड़का काढ़े आयता। धम धमाधम, धम धमाधम। एन आ गिड़का काढ़े ठोक ठोक। जे इरो मैं पति बणगो तो इने मिल जाई लाइसण। पछे आ रोजीना ठोकी तो कुण छुड़ाई आपां ने? एन कोई छोड़वण आळो नी। आवो देखन कियो रे बावजी अंदाता, 2 दिन थारी मार सहन करी मैं, एन हमें मारूं सहन नी हुवे। अरे आपने पति बणाऊं, आपरी सेवा करूं, आप केवो जिकी बात आज्ञा रो पालन करूं। ज्यूं मैना ने भगवान शंकर ने परणाई जणा कियो, मैना पार्वती जी ने परणाई, पार्वती जी रो विवाह करियो जणा मैना हिमाचल राजा री पत्नी ही, वा कियो, बेटा, करई सदा शंकर पद पूजा, नारी धर्म पति देव नी दूजा। तो वा देखन बोली, कियो मैं आपरी सेवा करूं, ज्यूं उमा पार्वती आपरे पति भोले शंकर री और आपरो मोक्ष कर लियो, हरि नारायण विष्णु नाम जप कर। कहूँ उमा मैं अनुभव अपना, सत्य हरि भजन जगत सब सपना। आ मैं आपूं परणीज और आपरी श्रद्धा शक्ति भावूं पति मान लिया आपने और आप चालो। तो आपरे वार्ता रे मांई समझा और सीता है जिको भी खोड़िया ने लेन आई। आ मोरत चौघड़िया देख, नखतर देख, कुंडलियां मिला, एन दोनां रो विवाह कर दियो। बड़ा भावूं दिन बीतता रिया और बा आपरे हाथूं खुद एन हारो दे और राजा रे आगे कचेड़ी रे मांई नृत्य चले वटे छोड़न आवे। यूं करता करता सेवा रे मांई खासा बरस बीतगा, बरस बीतगा और पति री सेवा, घर री सेवा, भगवान री भक्ति। एक दिन एड़ो हुयो भयंकर चक्रवात तूफान और पति कह दियो के मैं आज थोड़ो बेगो ही ढोलकी बजा एन आऊं, जिको थू बारे ही ऊभी रहजे, घरे मत जाई। अब वो पति रे मुंडूं शब्द निकली गो, तो बा बारे गी नी घरे। अड़ने भयंकर तूफान, बरसात, मूसलाधार जल बरस। तोई वा एक पग रे पाण है जिको ऊभी, और चक्रवात तूफान पाणी रो जलोकार ही जलोकार। और वा पतिव्रता ही, और आपरे पतिव्रता धर्म रे सामरथ वा है जिको इंद्र बरसात 12 मेघमाळ बरसई, वायुदेव आपरो तूफान हवा ज्यादा चले, पण पति री सेवा, पतिव्रता धर्म, सतीत्व री रक्षा करणा, पालन करणा, भगवान ने खुद ने आपरा पार्षदां ने भेजिया। कियो भाई जाओ और वी पतिव्रता ने केवो, आपने भगवान विष्णु क्षीर सागर गोलोक धाम अमरावती रे मांई और आपरे पुण्य रो फल भोगने वास्ते भेजे और आप चालो। बा कियो नहीं, मैं मारे पति ने छोड़ नी चालूं। तो वे विष्णु दूत पाछा आन कियो, बाबजी, बा पतिव्रता के के मैं मारे पति ने छोड़ नी चालूं। कियो तो पति ने ही लियावो। पति ने लावणो कियो तो पति कियो, भाई मारे तो आ सभा हुए और आ नाचण आली वेश्या हुए गिनखा। एन ए बाजा मृदंग बजावण आळा, ढोलकियां बजावण आळा, एन ए हगळां रो हाथ वे तो हालां। तो बळे गया भगवान कने। कियो बाबजी, बे तो केवे हगळा हाले जणा हालां। तो वाने बूझियो तो कियो भाई राजा साहब, मंत्री और म्हाणे आ पूरी नगरी देखण आळा हेवे, म्हाणो काम काज तो म्हे चालां। तो भगवान कियो भाई दूतां ने के सबां ने लियाओ। इतो पतिव्रता धर्म हुए और सतीत्व रो पालन करे जिकरो फल मिले। तो वा कियो नी के भाई एक चंद्रमा नवलख तारा, एक सती नगर सारा। अबे आ गीतां हूं ऊपरा कर सीता निकलगी और आपने अर्ज करूं, आपरे पूरा नगर ने है जिको बैकुंठ भेजिया, इंदा बैकुंठ भेजिया और आपरे आनंद में जीवन बीतियो शिव महासागर में। सभी श्रोतावां ने निवेदन है, चैनल ने ज्यादा हूं ज्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो। ई चैनल माथे की गई वीडियो जाति, धर्म, कुल, गोत्र, समुदाय, संघ संबंध नहीं है। ओ तो एक मनोरंजन रे उद्देश्य हूं वीडियो बनायोड़ो है, कोई ने ठेस पहुंचाने वास्ते नहीं है। ओ तो एक खाली मनोरंजन रे वास्ते पुरानी दंत कथा, पुरानी वार्ता चालती, बी हिसाब हूं पुरानी कोई नालक बात, ज्ञान रूपी बात, आगे हूं आगे दंत कथा चालती, वा ई वार्ता है जिको आपने सुणावां।